श्रीमद्भागवत चतुर्थ स्कंध त्रयोविंश अध्याय। शुणी विदुर कृत कृत्य न मे मैत्रेय पादगत भोमुनि करिवा निस्तार कह संशय जाऊ दूर पृथुकी कले ए अंतरे वैकुंठ गले कि प्रकारे विदुर तहु एहा शुणी कहे मैत्रेय मने गुणी। मैत्रेय उवाच शुण विदुर शुद्ध चित्ते राजार किछि काल अन्ते वृद्ध शरीर ग्रासे काल देखि विषाद महिपाल मुझे द्वितीय प्रजापति जेणु मुकली सर्वस्थिति अन्नादि उत्पत्ति मुकली नगरपुर बसाइली स्थावर जंगमादि जेते अन्न मुदेली जे झामते साधुंक धर्म रक्षा कली ईश्वर वचन पालिली ए धर्म रक्षा अर्थे मुहि जन्म लभिली कर्म भूई एबे शरीर वृद्ध हेला कामादि कर्म ही सरिला एबे कि अर्थे थिबी मुहि बने पशिबी कृष्ण ध्यायी एबे समन निज स्थिति करिब विचारे नृपति दुहिता प्रत्युले धरणी पुत्रे निवेशी नृपमणि पुत्र को देई सिंहासन दंड छत्रादि नृप चिन्ह सकल समर्पी कुमरे गमन कले वन घोरे पृथ्वी पृथ्वी त्याग भरे शोके रहिला पुत्र ठारे संगते घेनी अर्ची नारी रोदंती प्रजा नग्रपुरी स्वेच्छा मने दुख श्रमी तप आराधी जोग धर्मे कठोर उग्र तपेराए जेमंते पूर्वे राज्य जये जेवान प्रस्तर विधान नियम कले से राजन फलादि शाक कंदमूल भोजन कले महिपाल एमंते केते कालांतरे ताहा तेजिले नृपवरे निरस पत्र भोग करी तुष्टे आनंदे प्राण धरी ताहा भक्षिण किछि दिन तपसाधिले तोष मन से पत्रासन तेजिराए जल आहारे सुखमये एमंते किछि कालांतरे जल तेजिले नृपवरे निर्जल तपस्या कठोर केवल पवन आहार पुणी निदाघ काले नृप तपस्या कले पंचताप अग्नि जाली दिगस कले निर्विघ्ने राजन बसिले सूर्यमंडले दृष्टि करी परम ब्रह्मे ध्यान करी कृष्ण चरण पद्म आसे तप साधिले बहु क्लेशे भरसा काले महिपति दुसह जल धारे तिंती शिशिर काले तप करे बुढ़ी आकंठ शीत नीरे शयने भूमि सज्जा करी ए घोर तपस्या आचरी जित वचन ऊर्ध्वरेत चित्त समीर शांत दांत कृष्ण चरण सेवा पाई कठिन तपे नृप साई लोक शिक्षा रे तप कले विषय कर्म विनाशिले निरते प्राणायाम करी इंद्रिय विषय संहरी छाड़िले अशेष बंधन जे किछि वासनादि मान निश्चल चित्ते नृपवर जोग साधने निष्ठापर जे ज्ञान ब्रह्मांक कुमर कही जे थिले जोग सार से जोगे गोविंद चरण नित्य आराधि नृपराण श्रद्धा भक्ति दृढ़ चित्ते भक्ति जन्मिला हृदगते आनंदे प्रेमांग भक्ति श्रीकृष्णे कले महिपति से हरि भजन प्रबल होइला मन सुनिश्चल निर्मल मन प्रकाशिला
ବୈରାଗ୍ୟ ଜ୍ଞାନ ଉପୁଜିଲା ସେ ଜ୍ଞାନ ତୀକ୍ଷ୍ମ ଶସ୍ତ୍ର ରହେ ଛେଦିଲେ ହୃଦୟ ସଂଶୟେ ଯେ କର୍ମ ଗ୍ରନ୍ଥି ଜୀବକୋଷ ଜ୍ଞାନ ଖଡ଼ଗେ କଲେ ନାଶ ଦେହରେ ଆତ୍ମବୁଦ୍ଧି ଯେହି ତକ୍ଷଣେ ଦୂରେ ଗଲା ସେହି ଏଣୁ ପାଇଲେ ଆତ୍ମଗତି ନିରହଙ୍କାର ହେଲା ମତି ଏ ସର୍ବ ଯେ ଜ୍ଞାନେ ବିନାଶ ତାପରି ହରି ନୃପ ଈଶ ଯାବତ ହରିଙ୍କ ଭଜନ ନୋହିଛି ତାବତ ସାଧନ ଯେବେ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ଭାବେ ରତି ଶୁଦ୍ଧ ହୋଇବ ତେବେ ମତି ଭଜନ ରସେ ମତ୍ତ ହୋଏ ନ ପଡ଼େ ଶୋକ ମାୟା ମୋହେ ଏ ରୂପେ କଲେ ସେ ରାଜନ ଆତ୍ମାରେ ଆତ୍ମାକୁ ଯୋଜନ ସେ ଯୋଗୀ ଯୋଗାସନ ବଳେ ବ୍ରହ୍ମସ୍ୱରୂପୀ ସେ ହୋଇଲେ କାଳେ ଛାଡ଼ିଲେ କଳେବର ଏ ଅନୁକ୍ରମେ ହେବି ଦୂର ସୁସ୍ଥିରେ ବସି ଯୋଗାସନେ ଦେହେ ସମୀର ସମାଧାନେ ହରି ହରି ବୋଲ ବାମ ଚରଣ ମୂଳାଧାରେ ନିରୋଧୀ ଚାପିଲେ ନିର୍ଭରେ ସେ ମୂଳାଧାର ରୂପବନ ଊର୍ଦ୍ଧ୍ୱକୁ ଟେକିଲେ ରାଜନ ନାଭିରୁ ହୃଦୟ କମଳେ ପବନ ରଖିଲେ ସଧୀରେ ତହୁଁ ଷୋଡ଼ଶ ଦଳେ ନେଲେ ତହୁଁ କଣ୍ଠରେ ତହୁଁ ଶିରେ ଏ ରୂପେ ପ୍ରାଣାଦି ପବନ ଭେଦିଣ ଏ ଷଡ଼ ଚକ୍ରେଣ ସେ ବ୍ରହ୍ମରନ୍ଧ୍ରେ ଯୋଗ ବଳେ ଏ ସର୍ବ କରି ଏକ ଠୁଳେ ମନ ପବନ ଦୃଢ଼େ କରି ଭିତରେ ରହିଲେ ପାଶୋରି ସେବନେ ପୃଥ୍ୱୀ ନୃପନାଥ ଦେହ ଧାରଣେ ପଞ୍ଚଭୂତ ଯେଝାନୁକ୍ରମେ ଯୋଗ ବଳେ ସମଷ୍ଟି ଭୂତେ ଲୟ କଲେ ପବନ ନ୍ୟାସୀ ସମୀରଣେ ଯେ କିଛି ଦେହାଦି ଧାରଣେ କ୍ଷିତିକି ଆପ ମଧ୍ୟ ନ୍ୟାସୀ ସେ ଜଳ ଅନଳେ ନିବେଶୀ ତେଜକୁ ପବନେ ସଂହରି ଆକାଶ ମଧ୍ୟେ ବାୟୁ ଧରି ଇନ୍ଦ୍ରିୟ ଗଣେ ଯୁକ୍ତ ମନ ତାହା ଆକାଶେ କରିଲିନ ଆକାଶ ଶବଦେ ସଂହରି ଶବଦ ତମୋ ଗୁଣେ ଧରି ଏ ଯେ ତାମସ ଅହଙ୍କାର କାର୍ଯ୍ୟ ଯେ ମହାଭୂତ ତାର ଯେ ରୂପେ ଲୟ କଲେ ନୃପ ଶୁଣ ବିଦୁର ତା ସ୍ୱରୂପ ପୃଥିବୀ ଗନ୍ଧେ ଲୟ କରି ଆପକୁ ରସ ମଧ୍ୟେ ଧରି ତେଜକୁ ରୂପ ମଧ୍ୟେ ଥୋଇ ପବନ ସ୍ପରଶେ ଲଗାଇ ଶବଦେ ଆକାଶ ସଂହରି ଏ ସର୍ବତମ ଗୁଣେ ଭରି ଯେ ତମ ସାତ୍ବିକ ରାଜସ ଏକତ୍ୱେ କଲେ ତା ପ୍ରକାଶ ଇନ୍ଦ୍ରି ସହିତେ ବୁଦ୍ଧି ମନ ଯେଝାନୁକ୍ରମେ କଲେ ଲୀନ ଶବଦ ଆଦି ଇନ୍ଦ୍ରି ଗଣେ ଲୀନ ହୋଇଲେ ଯେଝା ସ୍ଥାନେ ଏହାଙ୍କ ଅଧିଷ୍ଠାତା ଦେବେ ଲୟ ପାଇଲେ ଯେଝା ଭାବେ ଏକତ୍ୱେ ଅହଙ୍କାର ନେଇ ସେ ମହତତ୍ୱରେ ମିଶାଇ ଏ ସର୍ବ ସତ୍ୱ ଗୁଣେ ନ୍ୟାସୀ ମହତତ୍ୱରେ ପରକାଶୀ ସେ ମହତତ୍ୱ ମାୟାମୟେ ପ୍ରକୃତି ସଙ୍ଗେ ହେଲେ ଲୟେ ଜ୍ଞାନ ବୈରାଗ୍ୟ ଯୋଗ ବଳେ ଏ ଜୀବ ବ୍ରହ୍ମେ ଯାଇ ମିଳେ ଏମନ୍ତେ ପୃଥ୍ୱୀ ମହିପାଳ ଦେହ ତେଜିଲେ ପାଇ କାଳ ସେ ଅର୍ଚି ପ୍ରତିବ୍ରତା ନାରୀ ସ୍ୱଧର୍ମେ ସ୍ୱାମୀ ପାଦ ଧରି ଦେହ ସୁଖାଇ ତପେ ଥିଲେ ସ୍ୱାମୀର ମରଣ ଦେଖିଲେ ତକ୍ଷଣେ ହୋଇ ହତ ଜ୍ଞାନ ଆକୁଳେ କରନ୍ତି ରୋଦନ ଭୋନାଥ ମୋର ପ୍ରାଣନାହା ମୋତେ ଦେଖାଅ କିମ୍ପା ଏହା କପଟେ ମୁଦ୍ରିତ ଲୋଚନ ଶ୍ୱାସ ବହଇ ଅତି କ୍ଷୀଣ ତୁ କାଳ ନିୟନ୍ତା ଈଶ୍ୱର ଏ ତୋର ମାୟା ଖେଳ ଘର ସ୍ଥିତି ଉତ୍ପତ୍ତି କରୁନାଶ ତୁ ମାତ୍ର ରହୁ ଅବଶେଷ ତୁ ସର୍ବ କାରଣ ମୁରାରି କାର୍ଯ୍ୟ କାରଣେ ଦେହ ଧରି ତୁ କାଳ ରୂପୀ ଭଗବାନ ଅନ୍ତେ ସକଳ କରୁଲିନ ଭୋଯୋଗେଶ୍ୱର ତୋ ମହିମା ନ ଜାଣିପାରେ ହର ବ୍ରହ୍ମା ଜାନାମେ ମୃତ୍ୟୁ ଭୟ ନାଶେ ମୃତ୍ୟୁ ଅମୃତ୍ୟୁ ପରକାଶେ ଏବେ କପଟେ ମୃତ୍ୟୁ ଭୟେ ମୋତେ ଦେଖାଅ ମାୟା ମୋହେ।
हरि हरि बोल। ए माया मोह द्वंद्व पास प्रत्यजी तुम्भ प्रति आस एबे उपेक्षी बन घोरे तेजिण गल निज पूरे मुझे नीरते अपराधी तो पादे न से विदुर्बुद्धि से अपराध दोषे मोते एबे तेजिल दुख चिते तुमे जे मोर मन दुखे बहसु दया भाव सुखे भो सखी न तेजी बीतोते जाबत प्राण देह गते से आज्ञा अभाग्य मोहर एबे फलिला जोगेश्वर ए रूपे विलपे सुंदरी शोक सागरे तनुघारी से अर्ची देवी ज्ञानवती तक्षणे धीर करिमती पर्वत प्रांते चिता कले स्वामी की तही निवेशिले मुखाग्नि करी विधि मते स्नान उदक क्रिया जेते सूर्यंकु करी अर्घ्य दान जे कर्म जे विधि विधान देवंकु करी नमस्कार संपुटे जोड़िबे निकर ए सर्वसारिण सुंदरी अग्नि को प्रदक्षिण करी प्रवेश अग्नि मध्य जाई देवे देखंती शून्य थाई सिद्धचारण विद्याधर इंद्रादि जेते अनुचर जे जहा मते करी स्तुति आनंदे पुष्प बरसंती दुंदुभि वाद्य नाद करी रंगे नाचंती अपसरी मंगलालापे शुद्ध काले से पति पत्नी एक मेले आकाशे जानती देव जाने जेन्हे त्वरित नवघने देवे आनंदे स्तुति भणी सिरे निवेशिबेनि पाणी प्रशंसी देवी जणे जणे आनंदे अश्रुल लोचने धन्य साधवी पतिव्रता स्वामी सेवारे अनुरता तेजिण अचल विभूति स्वामीर संगते चलंती जेणु ए पूर्वे तप कले तेणु देवंक ऊर्ध्वे गले जेसने लक्ष्मी नारायण एबे निदिशन्ति ते सन लक्ष्मी सदृश ए युवती लभिले एकांग भक्ति जेणु सुकर्म करिछन्ति तेणु लभिले निज पति धन्य से मर्त्य कर्म भूमि अल्प आयुष प्राणी जन्मी स्वधर्म कर्म आदरंती सकल आपद उतरंती निष्पापटे जेउ नर स्वर्पाप वर्ग नोहे दूर एणु निष्काम जार मती से लभे एकांत भक्ति स्वर्गादि भोग किवा तार जहि बसंती भक्त नर कृष्ण चरित नित्य भावी रोम पुलके अश्रुद्रवी निर्मल होए बुद्धिमती अज्ञान मोहे विनाशंती ए भाव नघेने जा चित्त से दुख सागरे पीड़ित से आत्मबोधे भागी होई जे नित्य विषय मज्जयी एमंते शुण हे विदुर से देव कामिनी विचार से अर्ची देवी की स्तुवंती प्रवेशे पति लोके सती से पृथ्वी भकत उत्तम जहांक चरित उद्दाम वर्णिलु ताहांक चरित श्रवणे हुओ शुद्ध चित्त से पृथ्वी पुण्य उपाख्यान श्रद्धारे पढ़ंती जे जन से पृथ्वी पद कुलभंती जन्म मरणु निस्तरंती ए चारि वर्ण मध्य गते पढ़ंती शुणंती जे नित्ये ता सर्व काम होए सिद्धि सकल वर्णे से प्रसिद्धि जे विप्रजन एहा पढ़े ब्रह्म पद को लभे दृढ़े क्षत्रिय कले अध्ययन
ରାଜତ୍ୱପଣେ ସେ ନିପୁଣ। ଗାୟନ କଲେ ବୈଶ୍ୟଜନ, କୃଷ୍ୟାଦି ବାଣିଜ୍ୟେଣ ପୁଣ। ସେ ଜ୍ଞାନୀ ଜନେ ଶ୍ରେଷ୍ଠ ହୋଇ, ଧର୍ମାର୍ଥୀ ଜୀବନ ଜିଅଇ। ଶ୍ରବଣେ ଶୂଦ୍ର ହୋଏ ସୁଖୀ, ଭକତ ମଧ୍ୟେ ତାକୁ ଲେଖି। ତ୍ରିକାଳ ଶ୍ରବଣ କୀର୍ତ୍ତନେ, ଯେ ନର ନାରୀ ଶୁଦ୍ଧ ମନେ। ସକଳ କାମାର୍ଥ ଲଭନ୍ତି, ଭୋଗାନ୍ତେ ବୈକୁଣ୍ଠେ ବସନ୍ତି। ନିର୍ଧନ ପୁତ୍ରିକ ଜନ, ଲଭେ ଅପତ୍ୟ ବହୁଧନ। ଅକୀର୍ତ୍ତିମନ୍ତ ଯେବା ଜନ, ଶ୍ରବଣେ କଲେ କୀର୍ତ୍ତିମାନ। ସେ ପୁଣ୍ୟ ପୃଥ୍ୱୀର ଚରିତ, ଶ୍ରବଣେ ମୂର୍ଖ ସୁପଣ୍ଡିତ। ଯେ ପ୍ରତିଦିନେ ଅଧ୍ୟୟନ୍ତି, ଅଶୁଭ କର୍ମ ବିନାଶନ୍ତି। ଯଶ ଆୟୁଷ ଧନ ଆର, ଶ୍ରବଣେ ବଢ଼େ ନିରନ୍ତର। ଅପରେ ଧର୍ମ ଅର୍ଥ ଚାରି, ଲଭନ୍ତି ତ୍ରିତାପ ନିବାରି। ଯେବେ କ୍ଷତ୍ରିୟ ରିପୁ ଭଏ, ଶ୍ରବଣେ ଚତୁର୍ଦିଗ ଜଏ। ଏ ସର୍ବ କର୍ମ ଫଳ ପାଇ, ଯେଓ ବା ନିରତେ ଶୁଣଇ। ଏ ପୁଣ୍ୟ ପୃଥ୍ୱୀର ଚରିତ, ସଦ୍ୟ ବିଶୁଦ୍ଧ ହୋଏ ଚିତ୍ତ। ପଠନ କରେ ଯେବା ପ୍ରାଣୀ, ସୁସାଧୁ ମଧ୍ୟେ ତାକୁ ଗଣି। ଯେ ମୁଖେ କରନ୍ତି ଗାୟନ, ବିଶୁଦ୍ଧ ହୋଏ ବୁଦ୍ଧିମନ। ତାର ଶେଷ ପୁଣ୍ୟମୟେ, ବିପ୍ର କଲ୍ୟାଣ ତାର ହୋଏ। ବ୍ରାହ୍ମଣ ମୁଖୁ ଯେବେ ଶୁଣି, ଅନ୍ୟତ୍ର ଚତୁର୍ଗୁଣ ଜାଣି। ବିପ୍ର ପୂଜନେ ହରିତୋଷ, ତାଙ୍କୁ ନ ଲାଗେ ଗୁଣ ଦୋଷ। ଶୁଣ ବିଦୁର ସାବଧାନେ, ସେ ପୃଥୁ ଚରିତ ଆଖ୍ୟାନେ। ଅମୃତର ସମୟ ଗୀତ, ଶ୍ରବଣେ ନିସ୍ତରେ ପତିତ। ପାର୍ଥିବ ଗତି ହୋଏ ତାର, ସ୍ୱର୍ଗାପବର୍ଗ ନୋହେ ଦୂର। ଏ ମୋହ ସଂସାର ତାରଣେ, ଅନ୍ୟଥା ନାହିଁ ଉଦ୍ଧାରଣେ। ଚତୁର୍ଥ ସ୍କନ୍ଧେ ଭାଗବତ, ତ୍ରିବିଂଶ ଅଧ୍ୟାୟର ଚରିତ। ମୈତ୍ରେୟ ବିଦୁର ସମ୍ବାଦ, ଶ୍ରବଣେ ଖଣ୍ଡଇଆ ପଦ। ଶୁଣନ୍ତେ ତୁଟେ ଭବ ବ୍ୟାଧି, ଶ୍ରବଣେ ପାପ ବନ୍ଧ ଛେଦି। ହରିଚରଣ ଆଶ୍ରେ କର, ସକଳ ପାପ ହେବ ଦୂର। ସୁଜନେ ଏହି ରସେ ରସ, ଭଣଇ ଜଗନ୍ନାଥ ଦାସ। ଭାବେ ସୁଜନେ ଏହି ରସେ ରସ, ଭାବେ ଭଣଇ ଜଗନ୍ନାଥ ଦାସ। ହରି ହରି ବୋଲ। ଇତି ଶ୍ରୀମଦ୍ଭାଗବତେ महापुराणे पारमहंस्यां संहितायां चतुर्थस्कन्धे पृथ्वीचरिते नाम त्रयोविंशोऽध्यायः।